गामां के मजाक देखण आळां नै, सुणन आळां नै म्हारी राम राम। लाइक करियो बेबे, शेयर करियो, सब्सक्राइब करियो। अच्छा। सुना। आज दादी तो मुटरा गाड़ रही है। अच्छा। एक न्यू एक बहू मुटरा पहर रही थी। हाँ। और तो उसका सुसरा के बोल्या, हाँ। तो सुसरा तो बैठा बैठा हुक्का पीवै था। अच्छा। और उनकी काटड़ी खुलागी। हाँ। ए बांधियो, ए बांधियो, ना किमे बहू का नाम लेवै, ना छोरे का, बालकां का, न्यू बोल्या, ओ मटरे, काटड़ी नै बांध दे। वो बहू नै मट दे ही बांध दी। अच्छा, समझ काम है, ओ मटरे, बात सुणा दे। अच्छा। हाँ। सुनाओ। सुना। एक गांव में एक परिवार रहवै था। हाँ। और उसके पांच बालक थे। अच्छा। तीन छोरे, दो छोरी। अच्छा भई, बढ़िया गरीब परिवार था। हाँ। माँ बाप भी जीवै थे, सारा बढ़िया काम था। बेबे, पहले एक छोरा और एक छोरी ब्याह दिए। अच्छा। अच्छा, वो तो अपणा डगर गए सासरै और बहू आगी। हाँ। छोरी गई सासरै, बहू आगी। और छोटे रह गए तीन। हाँ। बेबे, वो फिर तीनों भी ब्याह दिए। हाँ। तीनों ब्याह पाछै जो सी छोटी छोरी थी ना, हाँ। उसकी बड़ी चौधर थी। अच्छा, सासरै जाए पाछै भी? हाँ, पाछै भी उसकी बड़ी चौधर थी। वा के करती, तीन बहू आगी, हाँ। तीन वा पै चौधर करती। अच्छा। माँ की ना चाल्या करती। और ते बेबे बेचारी बहू सूधी थी, क्यों भाई जिसके मान ले ना, उड़ै छोरियां चाल्या चाल्या करै। हाँ। और तो भाई सारी बात मान्या करती। वा के करती, एक महीने में होती अर जब वो आमती, हाँ। और जितने भी जी करै उतने तो बढ़िया बढ़िया सूट ले जा, हाँ। और अच्छी अच्छी मार जा उनपै डांट, हाँ। और के वो भाभी नै पिटवा जा, के वो खीसा नै। आए। ये बेबे कसूता ए काम था उसका। बेचारी बता, रोवैं दोनों तीनों जणी, न्यू बोली, या देखो ना, इसनै किसे खसमां नै, या सासरै जा पाछै भी हमनै दुखी करै सै। हाँ। अपणी सासू नै बोली, आए माँ, इसनै समझा दिया करै ना, या तो उड़ै भी न्यू राखती होगी, बता, इसकी तो अच्छी दोनों जगह, उड़ै भी चौधर चालै उसकी। हाँ। हाँ, उड़ै भी बेचारी सासू डरै। हाँ। वा माँ न्यू बोली, आए बेटी, मैं के करूँ, बता, मेरे तो कोनी बस की। फिर न्यू बोली, ना अपणे बेट्यां नै समझा दे, हाँ। बता, ये मारै क्या नाम की उसकी बका मानै क्या ना। न्यू बोली, अरे तम मान जाया करो, बता, उसकी बका में अच्छा, वा साची बात कहवै सै, अरे साची ना कहती। अच्छा। अर वा बेबे थी स्याणी भी, उन्नै शिक्षा भी दे के जाया करती, भाई तम यो काम इस तरह करियो, इस तरह करियो, उसकी अच्छी चाल पूग थी। अर तै बेबे फिर बालक बड्डे होगे। हाँ। बालक बड्डे होगे, तै बेबे उनकै भी बहू आगी। हाँ, वही। हाँ, और उसके तो वो ए काम। हाँ। महीना हो और अपणा जब आ जा। अर उनकी बहुआं की सासुआं नै जब पिटवा दे। हाँ। वो न्यू बोली, चाळा पाट गया, "आई माँ, तम न्यू पिटो सो?" अच्छा। आ कही, "आए हम के करां? हाँ। म्हारी तो बेबे या कोन्या मानती, म्हारी तो आए गेड़ा न्यू ए करै सै।" हाँ। इसनै हम तो कितने राजी बोल ल्यां, इसकी चालै बेबे, इसके भाई मानै सै। हाँ। मैं के करां बेबे? अच्छा बेबे, बहुआं नै स्कीम बणाई, अक इबकै तो न्यू करांगे, इसनै आण दे। हाँ। हाँ, सारी उम्र न्यू क्यूकर चालेगी? हाँ, बूढ़े हो गए, न्यू छेतांगे। हाँ, न्यू ना छेतां। वा आई बेबे, आई तै न्यू बोली, अक राम राम बेबे। अक राम राम। अक अच्छा, अक आए, इबकै तो मेरे पां भी ना दाबे। अक आए बुआ, के पां दाबां, आए भी नखड़ी रह सै तू तो। अच्छा। हाँ, बता, उनके तो के मैं वो भी करै, तू तो आए भी ना, आड़ै ले सै अर मेरी सासू नै पिटवा दे सै, न्यू कोनी चाल्या करती। हाँ। न्यू बोली, अच्छा, तम घणी स्याणी आगी के? अच्छा। मेरे तो न्यू चालैगी। हाँ। न्यू बोली, अच्छा, न्यू क्यूकर चालैगी? हाँ। इब ना चालण दे हम तन्नै। आवै ना, तो तू चालण दे सै तेरी नणदां की? हाँ। न्यू बोली, फेर कोनी चालण दूं? अच्छा। मेरा घर सै। ओहो। अब तेरा उड़ै भी घर, और आड़ै भी घर। आड़ै भी। हम ठाए करे घरां के सां। हाँ। म्हारा भी तो घर होणा चाहिए। हाँ। अर तै बेबे, अब वो एक बार जब तो चली गई, कोई बात ना, जिसका जी करे उतना लेगी। अगली बार फिर उसनै तो महीने में आणा। आणा। हाँ, आई तो कोई सी बहू नी बोली। और अपणी सासू न्यू बोली, कती मत ना बोलियो। हाँ। आप डगर जाएगी टक्कर मार के ना। अरे बेबे, वा की तो मानै है। क्यों, जब तो उसकी माँ भी जीवै, बाबू भी जीवै। हाँ, फिर उसके तो वो ए काम, फिर वो तो फिर लेगी। अच्छा। उन बहुआं की तो फिर भी ना चाली। हाँ। थोड़े दिन पाछै उसकी माँ मर गई। हाँ। हाँ, माँ मर गई तो फिर उसनै तो तेरहमी ताईं तो डटी, हाँ। कती नाच नचाया सारी का, हाँ। बहुआं का भी, सासुआं का भी। हाँ। भाई, वे तो कसूती हुई, न्यू तो कोन्या पार पड़ै। फिर उसके महीना छमाही सारा सौदा इकट्ठा कर दिया, और फिर उसनै तो फिर महीने पाछै आणा। हाँ। हाँ, वा जो भी पूरा महीना होंती अर जब भाई आवै। अर महीना तौळा ए आ जा है। फिर बहुआं नै सोची, अक न्यू तो काम ना चालै। हाँ। आ इबकै आण दे इसनै, इबकै देखांगे। अच्छा। वो आई बेबे, आई तो सारी कोई सी भी नी बोली, वो उनकी सासू बोली ना, वो बहू बोली ना, कोई ना बोली। हाँ। न्यू बोली, हाँ, ए बहू, के बात है? हाँ। न्यू बोली, के बात, भतेरे दिन हो लिए। हाँ। ये तेरी कोन्या दाल गला है। हाँ। क्या था? अक जुकर हम देंगे ना, ना तो तू भिन्ने में आवेगी। हाँ। हम बुलावांगे, जब हम आप बुला लेंगे, म्हारा जी करेगा जब। वो अच्छा भिन्ने में बुलाया करे सै। हाँ। तेरे चारों तो उसके सीधे कोथली। हाँ। हाँ, ना दे तो नचा दे। अर बेबे, अर भिन्ने में आ ले, बता। न्यू बोली, ए बुआ, तू म्हारा पैंडा छोड़ेगी कि ना, कितना के चाहिए तने? न्यू बोली के क्यों, सबकी छोरी ले जा सके, न्यू ना ले जामती। अच्छा। देख, हम तो तने सीधे कोथली दे देंगे, फिर छठे भिन्ना आवेगी। हाँ। हाँ, सुथरी ढाल आवेगी, जो छोरी आया करे सै। बुलावांगे जब आवेगी। बुलावांगे जब आवेगी। हाँ। न्यू बोली, अच्छा, थारी चाल लगी। न्यू बोली, हमने तू लेके दिखा। हम तने कित्ते लेगी, कती ना द्यां। अकड़ गई। हाँ, पड़वा के ल्या तू। हाँ। हाँ, वा तो बस रे डेडो, थारा नाश जा, ये किसी बन्नो ल्याई। अच्छा। वा तो गाल बक बका के ना, हाँ। मैं तो पाछाड़ कती नी बोलूं, न्यू बोली, आई दो जोड़े हाथ, हम तो चाहवां ए न्यू सां। चाहवां ए न्यू सां, छोरा की कौन बसा रही? छोरा की कित बसावती। हाँ। वा तो बेबे जोड़ के ना, वा तो बक के ना गाल, अरे थारे में तो बड़ुए कोन्या, हाँ। बड़ुए कोन्या, डगर जाए, वो दो जोड़े हाथ, तुम्हारा पैंडा छोड़ दे। हाँ। हाँ, फिर तो बेबे वा इसी सुधी होगी। हाँ। फिर तो उसने छठा भिन्ना बुलामते, फिर तो ठीक ठाक आमती। हाँ। फिर तो समझ गई वा। अक्कल लाग गई उसका, की भतीज बहू आ फिर गई। घणी चौधर करनी ना चाहिए ना, पीहर में चौधर कौन चाले बेटी की। मतलब कोई मैं बुझन तो बताया देना जरूरी है, चौधर पणा। ना, गलत बात है। गलत सै, जो करे चौधर। अपने घर में कर लो। हाँ। हाँ। अपना भी ढंग ढंग सर के हुआ है, इब अपना बहू बालकां की चाल रहा है। हाँ, सही बात है ना। मैं बताई, अपनी चौधर चाल रहा है बुढ़ापे में। ना, कोन्या चाल। हाँ? करनी भी ना चाहिए, करनी भी नहीं चाहिए। और, हाँ। बालक करो भाई, सो तो काम करो। न्यू फिर एक का दादी, हाँ। चार बेटे थे, तो तीन तो ब्याहे गए, अर एक रह गया कुआरा। माँ बाप ने तो न्यू चिंता रहे है। हाँ। वा रोज न्यू कहंदी उसने, यो एक कुआरा रह गया, अपने मेरे पाछे ने कुण रोटी देगा, इस खातर भी किते देख ले को। देख, बोला, देखी तो थी एक। अच्छा। फिर बोला, के कमी होगी, देखी थी तो? हाँ। बोला, ना हट्टा ना बट्टा, सारा काम ठीक, छोरी भी ठीक, घर बार भी ठीक, और जमा आदमी भी ठीक। अच्छा। फिर बोला, हाँ। फिर के बोला, उसकी नानी कुएं में पड़ रही है। फिर बोला, हाँ। फिर बोला, नानी कुएं में पड़ रही है तो अपने के है? हाँ। बोला, नानी के गुण आ जाया करे। है बोला, हाँ। वो तो, हाँ, तो कर पक्का। हाँ, और तो फिर बोला, ना, उससे छोरी ने कहा, हम तो वाहे ब्याह देंगे। हाँ। देखी जाएगी, नानी के गुण आओगे तो। और अच्छा साहूकार आदमी था वो। फिर सहज सहज उसका क्या चीज में घाटा हो गया। घाटा हो गया तो जो तीन बहू आ रही थी ना, उनने बोला, बेटी, ये तुम सारी टूम टाम दे दो, न्यू और न्यू अपना करड़ी आफत आ रही है, बाहर से पीसा दे लाई, सारे थ्यावा ना थ्यावा। हाँ। उन तीनां तो दे दी टूम दादी, और वा चौथी अकड़ गई, और वो काम कुम बढ़िया करे, बढ़िया बोले चाले, सबकी सेवा करे। अच्छा। तो फिर न्यू बोली, ना, मैं टूम कोन दूं, जब मेरी टूम तार ली तो मैं तो कुएं में पड़ जाऊंगी। हाँ। तो फिर बोला, देखे, आज ना नानी आले गुण, हाँ। रे उत्तरांड में जाए तो ना क्या करता, फिर कौन सी पीढ़ी बोला। हाँ, ये सही बात थी। हाँ, तो बोले, आज ना वही गुण, हाँ। हम तो बोले हाथ जोड़ लेंगे, हाँ। अर भाई, हमने तो माफी दे दो, और जब म्हारा ब्योंत होगा ना, जब पीसे दे देंगे, म्हारी तो बहू कुएं में पड़ा है। अच्छा, हाँ। नानी के गुण आओ नानी के गुण आ गए, तो बेबे न्यू भी नहीं बेरा पाटा दादी, कौन सी पीढ़ी पर कौन से जा। हाँ, सही बात है। बोले, इसकी माँ ने दूध पी रखी, फिर इसने पी रखी, बोले, गुण तो जरूर आवेंगे। अच्छा। और छुट देने बोले, ना, मैं कोन दूं, कुएं में पड़ जाएंगी। फिर बोले, आप सारे जेल देखेंगे, हाँ, फिर के कर लेंगे। तो सही बात है, नानी के गुण आवे सै। हाँ, और तो बेबे, तो वे रिश्ते ना होंदे, इतने ढूंढे गुण देखा, ये तो पहले की बात, पहले की बात सही है। हैं? और ये तो बाबा कितने रिश्ते ना होंदे, बड़ी मुश्किल हो सै। हाँ। चोखा सबके ब्याह जाओ बेबे, और के। राम राम बेबे। राम बेबे।